चैनल में नवा हो त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू। अउ संगवारी हो, आज हरे 15 अगस्त, त आज त हमन हा आप मन ला 15 अगस्त के बधाई देथन गाड़ा गाड़ा। अउ संगवारी हो, ए साल मनाए हन 15 अगस्त के 76वां आजादी दिवस। हाँ, त संगवारी हो, हमन हा आज घूमे ल जात हन 15 अगस्त के उपलक्ष्य में, कहीं घूमे ल जात हन, त आप मन के लिए वीडियो बनात हन। अउ भुला गे रहेन संगवारी हो वीडियो बनाए बर, त हमन आधा बीच में आके बनात हन। त संगवारी हो, हमन जाए बर तो फाइनली निकल गे हवन, अभी आधा बीच में पहुँच गे हवन। अउ आगे आप मन ला देखाबो कि हमन हा कहाँ जात हन, तहू ल बताबो। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहू, तो आप मन ला पता चलही तहन कि हमन आखिर कहाँ जात हन अउ का कारण से जात हन तहू ह। तो संगवारी हो, लास्ट तक वीडियो में जरूर बने रहू। अउ देख लो, मोर परी ह कैसे तैयार हो गई। चश्मा लगा हे, देखो कैसे दिखत ह, कमेंट में बताहू संगवारी हो। अउ संगवारी हो, हमर बैग भी पैक हो गए हे। अउ हम बीच के आधा बीच रद्दा म हवन, देख सकत ह। ये दे। काय संगवारी हो, घर में थोड़ा गर्मी करत रहिस हवय, त मजा नहीं आत रहिस हे बनाए बर, त सोचे हन चल आधा बीच में जाए के बाद बनाबो ऐसे करके। आज बहुत धूप भी करे रहिस हवय, ते वजह से घलो। हमन तो संगवारी हो सवेरे बेरा निकलने वाला रहेन, तब धूप ला देखते हुए नहीं निकले हन। फाइनली 4 बजे कस निकलत हन शाम के। अउ संगवारी हो, हमन आधा बीच में रुके हन, अउ ये मेरा पहाड़ असन, खदान असन घलो हवय। वो तरफ देखो, पीछे तरफ। ओ हरे संगवारी, ओ ह, ओ पहाड़ असन दिखत ते ह, लेकिन वो खदान हरे। हाँ, तो संगवारी हो, बने रहू हमर व्लॉग में। अब मिलथन हमन आप मन से आगे। तो देखो संगवारी हो, शिवनाथ नदी अभी कम भराए हवे, अउ ओती बर दार गांव के साइड के ह कुछ ज्यादा ही भराए हवे, अउ एती बर कम हे। अउ हमन ह मइके जाए वाले रोड में पहुंच गे हवन। यहाँ से कुछ एकदम पासेच में हवय। 10 किलोमीटर पड़थे संगवारी हो हमर ससुरार ह यहाँ से। हाँ। अउ रद्दच में पड़थे शिवनाथ नदी ह। शिवनाथ नदी नहा के बाद सीधा ससुरार। तो संगवारी हो, बरसात होए, फिर भी से देखत हो तो बहुत कम हवय शिवनाथ नदी के पानी ह। ये दे, पूरा उथली उथली दिखत हवय। अउ हमन ह अभी एमे सिक्का डाले बर रुके हन संगवारी हो, तो सोचेन वीडियो बना लेथन करके, तब बनात हन। हाँ। तो सिक्का डला गे, तो सिक्का डला गे संगवारी हो। अब हमन ह निकलथन, जात हन तेती बर। त आप मन वीडियो में बने रहू, त आप मन ला पता चलही कि हमन कहाँ जात हन। ए पार के देखो संगवारी हो, ए पार के थोड़ा बढ़िया दिखत हवय। ए मेन रोड हरे ह, हमन पुल ऊपर हवन। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा कंटिन्यू, हमन चलथन आगे। अभी के लिए टाटा। संगवारी हो, हमन पहुंच गए हन अभी लिटिया। थोड़ा से एक कनिक रुके हन, एक कनिक गुपचुप खाबो, ओकर बाद जाबो कहिके। तो गुपचुप सेंटर में पहुंच गए हन। ए जलेबी ले हन, सगा घर जात हन त कहिके। ओकर बाद ये गुपचुप खाबो, फिर निकलथन। और सब बने बने भैया? हाँ, सब बढ़िया का। अच्छा, तो आज 15 अगस्त मान रहे कि नहीं? मान रहे। मान रहे, चल बढ़िया है, ओकर बाद चल लगा फिर। हाँ, तो संगवारी हो, हमर गुपचुप खाए बर स्टार्ट हो गए। ये देखो, अउ परी तो नहीं खावे, वो देखत कैसे देखत, देख ना ये। ते पानी टेस्ट कर ले बेटा बस। मैं एक ठन ट्राई कर लेता हूँ संगवारी हो। अब खाए के बाद मिलथन संगवारी हो, बने रहो। लास्ट वाले संगवारी हो, हो गया हमर मन के खोई। वो देख चिल्लात, हम नहीं देवत कहिके। तोला नहीं दे का बेटा? मम्मी है, मम्मी नहीं दे तोला? अकेला अकेला खावत ना। दे खट्टा पानी पियन दे। ऐसे सुर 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 झोंकाना। बस भैया, देख खट्टा पानी। ये हो गया, खा दे। घेरी बेरी, घेरी बेरी फोन आथे। अरे, हमन मन के गुपचुप हो गए और जलेबी ले मैं रखत है। फिर चलथन। पेट भर के संगवारी हो खाए हन, त 12-12 ठन गुपचुप खा देन त लगान जी एकर चैनल ला। अउ ये दे रोवत रहिस मोर पकलू हा, परी बेटा रोवत रहिस, हाँ मोला नहीं देवत ऐसे कहिके। तो संगवारी हो बस अतके ही, अब चलथन सीधा जहाँ जाथन तिहाँ, अब बस ब्लॉग में बने रहा, फिर निकलथन संगवारी हो। तो देखो संगवारी हो, हमन पहुँच गए जहाँ पहुँचना रहिस ऊंचा। अउ ये दे सबो झन आगे हवे अउ बैठे हवे। अउ एमन मोर बहिनी मन हरे, जीजा भाटो मन हवे, सबे झन ह। ये दे। प्रचार कर दी। ये है का? ये दे। ये है का? अउ ये हमर भाभी हरे। अउ परी खेलत। हाँ। सब झन ह मस्ती करत हवे, अभी बैठे हवे। अउ वो तरफ भी बहुत अकन, बहुत झन मेहमान घलो आ हवे। देख सकथव किरण आवत होती बर। गर्मी लगत तेकर सेती मन का का करत हे, नींबू बांटत। नींबू चाट ले, नींबू चाट ले। हाँ, ये खड्डा खावत मोबाइल के। देख तो ले गई मनीषा डब्बा ला। ए, 150, पानी लान, डब्बा लान, डब्बा ला। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो बस अतने तक ही रही। मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में। वीडियो अच्छा लागिस होही आप मन ला, त मोर वीडियो ला लाइक, कमेंट अउ शेयर कर दुहू। बता दे कहाँ है तू ना।